दगाबाजी रे। देख के तोला संगी। ओ, कथों गा मैं तो। अरे इंटरव्यू दे लेट हो, चल जल्दी जाबो है। अरे उठ जल्दी, काम को फेंक डाल जल्दी। अरे वो तो आके बता। पढ़ा रहे हैं। चल, चल, साहब इंटरव्यू में बुला है कल। अरे, जा भाई। जल्दी चल, जल्दी साथ ले। हाँ, हाँ, हाँ। तू तो अपने पढ़े, नहीं पढ़े, कोई बात। ये कथी दिक्कत है? ये निकाल रहे हैं। जल्दी खा पी के तैयार हो तो। खा रहे हैं। चल इंटरव्यू में। हाँ, तोला बुलात हे तोर इंटरव्यू बर। तोला बुलात हे तोर इंटरव्यू बर। हाँ, तो तोर इंटरव्यू का है, बता, भारत के प्रधानमंत्री कौन है? नरेंद्र मोदी। कौन सा देश में रहथस? भारत में। भारत कब आजाद होय रहिस हे? सन 1947, 47 का है। हाँ, ठीक, ठीक। तुम्हारा हो गया इंटरव्यू, पास है तुम्हारा। कल से ड्यूटी पे आ जाना। ठीक है। उसको भेजो। मैं तो हो हाँ यार, गया। का पूछिस हे? वो नाम पूछिस हे। हाँ, हाँ। हो गिस का तोर? का का पूछिस तोर कर बता ना। देख, मैं शॉर्टकट में बता, पहला नरेंद्र मोदी, हाँ। और दूसरा भारत, हाँ। और तीसरा 1947। हाँ, बस इतने सरल सवाल। हाँ, फटाफट बता देना, हाँ, जाओ तो, ठीक है? हाँ, हाँ। हाँ जी, का नाम है तोर? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी। ये बता, कौन गांव में रहथस? भारत में। और आखिरी सवाल, ये बता, तोर जन्म तिथि का है? 15 अगस्त सन 1947 में होय रहिस। तोर रिजेक्ट हो गे दौरे। चल जाता है घर। क्या ड्यूटी नहीं जास? नहीं बन दे। का का पूछिस तोला? मैं बताया हूँ, जितना जितना तक है, जितना। तो का होइस, नहीं लगिस? शुरू में कहिस, का नाम है, कहिस, तो नरेंद्र मोदी के हैं। हाँ। दूसरा में कहाँ, कौन गाँव के रहते, तो भारत के हैं। हाँ, हाँ। तीसरा में का कहिस, जन्म तिथि का है, तो 15 अगस्त सन 1947 के हैं। अगर तो यार का गाना था? तो इसमें कह रहे, तो इसमें क्या कहे? ये बाबा। अगर तिगर गोठिया करे हा। अगर तिगर? हाँ। का नाम कहिस तो तोर नाम नहीं बताते? तो उसने सवाल पूछिस कि बता ना। तो मोर तला तैच बता दे हे। तो हाँ, कब होय हस कहिस तब जन्म तिथि तोर बताते नहीं ही। तो वही तोला पूछे रहिस के बता ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ये वाला वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट बॉक्स में बताइहा। अउ इसने वीडियो देखे बर संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करिहा। चलो। त संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस त कमेंट करके बताओ। ये वीडियो का है, बस मनोरंजन कॉमेडी वजह से, त बस एंजॉय करिहा। वो वीडियो कैसे लगिस त कमेंट करके बताइहा। वो बस इतने मनोरंजन वजह से, त इसने करके करत हन। इतनी वीडियो हो गई, त तब तक के लिए लाइक, जय जोहार, जय छत्तीसगढ़।